जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप सब झन बहुत बढ़िया हव। अउ ए दुर्गा के बड़े बहिनी, सबसे बड़े वाले बहिनी सुहाना, ए नरियर फोड़त हे। अउ काबर नरियर फोड़त हे, अभी देखात हव आप मन ला। खुश रही, मस्त रही। नहानू पाँव परत हे पूजा करके। अउ अभी करबो गाड़ी के पूजा। हमर इहाँ नया गाड़ी आए हे, दिखात हव कौन सा गाड़ी हे। का करत हा? आरती के तैयारी। अउ मैं नारियल छीलत हवं, ए दे। मैं शायद बताए ल भुला गे हव ना, नारियल छीलत हे। बताए दीदी। बताए हव? बड़े बहिनी नारियल फोड़त हे, किहिस हे दीदी हा। कोन कहिस हे? ते हा। मैं कहे हव? दिखत हे। देखो। अब ओढ़ा ले, ओढ़ा ले खड़ा होना, ए गाड़ी ले। सेकंड हैंड, अरे। त पूजा हो गए। अब प्रसाद बांटत हन। सबले पहिली आप मन के मुंह मीठा करवाहा। ए हा आप मन के मिठाई। हमर भैया हा आज गाड़ी लीस हे। एक ठन मोरो ले ले। ये दे नरियर फोड़े ल कहत हे। अउ वे दे आदित्य नारियल छिलत हे। एखन ना हे ठेनिया। ओ दे। नहीं, जल्दी रे, चल। ये 10 दे पर ले जा। नरियर फोड़ के। बहुत बड़े हैं। बहुत बड़े हैं। त कइसे लगिस कार, कमेंट करके जरूर बताहा। अउ बाबू ल देखिस तहाँ चिंटू ह तुरंत चल दिस हे। अउ बाहर म हे चिंटू ह, ओदे बाहर म, ओ साइड। ए ठेनिया, चल तो नरियर ला निकाले लगबे। हाँ। का कहत चिंटू? पेट पूजा खावत हे चिंटू ह। ओकर बाद अपन कहूँ जा, कहूँ आ। ए मिठाई अउ ए नारियल। अउ बहुत झन लइका मन हे, त मिठाई ला छोटे छोटे टोर लिए हन। सब्जी का बेचैया मन हे। अउ नरियर ला भी काटत हे। त ए सब लइका मन ला मिठाई अउ नारियल बांटही। नाना सब लइका मन ला चिल्लावत रहिस हे, देखिस त कतका भीड़ लगा लिए, गाड़ी ल छुअत हे कहिके चिड़चिड़ात रहिस हे। त कइसे लगिस नाना गाड़ी ह, पसंद आइस हे? बढ़िया। मस्त हे ना? हाँ, त कल मेला देखे ल जाबो, लेगबे चलावा, तहीं बइठार के लेगबे हमन ला। नहीं त फेर बइला गाड़ी फांदे रहितेंव, कहत रहिस नाना, बइला गाड़ी में बइठ के जातेन हन नाना। त लेगबे ना सबे संगवारी मन ला, जाबो। हाँ ना जी। चिल्लाथे ते कट गुस्सा के बेरा का का बोल देथे, वो अभी ज्यादा नहीं बोलत हे। चिंटू, कैसा लगा बेटा गाड़ी, बता तो। गाड़ी का नाम हे गोलू, बता दे तो। ब्रेजा। ब्रेजा गाड़ी के नाम। क्या बेटा? i20 रहिस हे, वो वाले गाड़ी i20 रहिस हे, ए हा ब्रेजा। हाँ। हाँ, अइसने चलथे बेटा, बूम बूम। हाँ। अब महू मिठाई खा लेथंव। अउ नानू बनात हे सब्जी, का सब्जी मैं पूछत हंव ना। अउ हाँ, अइसना कमेंट मत करे करा ना कि तोर भाभी कुछ काम नहीं करे कहिके, अइसे बात नहीं हे। खाना बनात हे, करथे काम। अउ घर म जतके आदमी रहिबे ओतके काम बढ़ जाथे, त सब झन ला मिलजुल के करे ल पड़थे, त अइसना कमेंट मत करे करा। मिठाई कलाकंद भी टेस्ट करहूँ, बस छोटे से खाहूँ कलाकंद, पहले आप मन खा लेव। त एनिवर्सरी वाला वीडियो हे ना, थोड़ा से मोर से अपलोड करे म गड़बड़ हो गे रहिस हे, त ओला मैं दोबारा अपलोड करे हंव। अउ ओकर पहिली दो तीन झन देख डरे रहिसे, कुछ कमेंट भी आ गे रहिसे, त मैं कोखरो कमेंट ला डिलीट नहीं करे हूँ। त वीडियो ह ओमन से खुद ब खुद डिलीट हो गिसे, मोरे से गलती से होइसे, त कमेंट मन भी डिलीट हो गिसे। वीडियो में फेर जावा अउ फेर कमेंट कर देवा, मोला पता नहीं है काखर काखर कमेंट आया रहिसे, ऐसे मत सोचा कि मैं डिलीट करे हूँ, मैं कोखरो कमेंट ला डिलीट नहीं करे हूँ। प्रसाद खात हूँ। मोर बेटू। टिंटू बेटू। चिंटू बस नड्डा खाए में मगन है। त आज के वीडियो कैसे लगिस संगवारी हो? अब मोला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। अब बस आज छोटे से ही वीडियो, मैं सोचा आप मन से अपन खुशी शेयर कर देता। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।